हा। की मानव अनादि काळेती ये सुखे सारू झगडतो आरो छ सज्जना, परंतु आज तागत वोन सुख कोनी मळो। आणि मरमर करतानी मनक्या मरण चलो जारो छ सज्जना। ही आजेरी कोनी प्रथा। ही रूढीजात प्रथा चली आरी छ सज्जना। अब वेळ कमी छ, भजन बोलेवाळ बी मारा भाई घणे आमेले छ। ये एक एक दीदी भजन बोले तो घणो जाचो बी है, म्हणून बी सवलत दी आपण। तर मारो भजनी मंडळ, ये साहेबेन मारो पेलो वंदन छ। हो ना की साहेब, बोलो गोपाल कृष्ण भगवान की जय। बोलो ईश्वर सिंह की जय। हे राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम। राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम। ओ राघव राजा राम, पतित पावन सीताराम। हे रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। ओ भाई वाह। भाइयो, मारी माता बहनो, थोड़से शांत वो। हाँ। पशु का होत पनैया, नरका कुछ न होय। नरका कुछ न होय। हाँ। पण नर ने एक बार करनी करे, नर का नारायण होय। नारायण पण जाव छ सज्जनो। हाँ। तो मनक्यारे माई अशी ताकद छ सज्जनो। हाँ। तर भगवानेर भजन आपण करेर छ। कहा की जाई हुई आत्मान सुख शांती समाधान लागे। करतानी भजन कसं भाईयो? मग बापू भजन एकच बोलावं, दुधी कोनी बोलावं। हा, मन मालम छ, मार भजन करी गळे बेटे हो। हा। ए आज मारे बापू कारज, मारो जीवन जिंदगी उतार। ए आज मारे बापू कारज, मारो मनक्या जन्म छ मारा भाईयो। मनक्या जन्म छ तो मरे ताणी 16 संस्कार करणू पडत छ। हा। आणि ये 16 संस्कारे माईती ये मृत्यु संस्कार शेवटेरो छ आणि आखरीरो छ। हा। तो वो करणूच पडत छ। तो बापूर आपण ये संस्कारे माईती भगवानेर भजन करतानी म्हणून काम आव करतानी कच। आज मारे बापूरो कारज, जीवन जिंदगी। ए आज मारे बापूरो कारज। जन्मो जन्मे पुण्याई पदरी, राठोड नाम। मनक्यान जन्म लच। हा। वो कुणेरो उपकार रच। वोरो उपकारेर पाई कुणेरो वर पात्रतार माही वोरो नाम करणो पडच। हा। कारण कच मारा भाईयो। हा। ए आज मारे बापू आपण सारी पालकेर जबाबदारी माई बेठे छा। हा। पालक छा आपण, केरी तरी बालकेर आपण पालन पोषण करेवाळ छा। हा। आपणेन मालम छ सज्जनो, हा। बालके सारू काई करणो लागच, औलादे सारू काई करणो लागच, हा। ये सारी बेटी मंडळी मालम छ सज्जनो। तर बापू तमार सारू तन मन धनेती, हा, काम करतानी, सुख दुःख भोगतानी बापू चले गो। बापू, ए आज मारे बापू का, ए आज मारे बापू का। मीठो बोलाय मारू बोला। नाम मूर्ति बापू सोना। ओ सपनो जिंदगी रो सार। ए बापू। मारा बापू तारी कुड़ी, हात जोड़ा तोन घड़ी घड़ी। ए बापू एक ना तेरो सार। ए बापू। आवाज तारे मेरो बापू तारो भागेरो बनाया तारो। आवाज तारे मेरो भागेरो बनाया। आवाज तारे मेरो। मनक्या जन्मेन आवच सज्जनो। तो एक बात ध्यान देणो। काई की जन्मेन जे आयेवाळो छ मनक्या, ऊ जायेवाळो छ, ही नक्की बात छ। पण भाग्य ओन छ, जे जन्मो छ, ओन छ। कारण मारा भाई हो, कसं? वाजा वाजा तारे ना। वाजा वाजा तारे ना। माता पिता जनिता। धन्य माता पिता जनिता। माया ममता छाया। अतरा बोलतो हूँ, म मार भजन समाप्त करू छू। जय सेवालाल, जय सेवालाल। रामदेव महाराज बनवाडी। एक एक, एक एक भजन। का टेम वेगो छ? टेम वेगो। हाल। वंदनीय गुरुदेव, पूजनीय माता पिता, बेठे मार मित्र मंडळी, याडी बाप, भाई बहेन। आहे दुखेरे माई शामिल वेगे। संत के लागे, जो जन्मेन आयो छ, ऊ जायवाळो छ, या तो रेहेन कोई कोनी आय भिया। ऋषि मुनि साधु संत असे भगवंत जन्मेन आयो सुद्धा छोड़न चलेगे। जो हमारे बापू जन्मेन आयो पृथ्वी तले पर, जतरा भागेरे दन ते ओतरा दन गाठो आणि छोड़ताणी ओर ओर वाटेन लागो। शुद्ध महान जायवाळे छा भिया, वोन के लागे संत, आए तू जाएगा रे राजा रंक फकीर, कितने से अचंचल बैठे बांधे जंजीर। ए मनख्या, एक दन जंजीर बंधायवाळो छ, तू न मना, आपणा ते छोड़न जाय, छोड़न जाय। तोन हाक मारो सगोळे शक्ति पारब्रह्म जगत श्री सेवादार। एक गणनायका गजमुखा गौरी गणेश, तीन देव रक्षा कीदे ब्रह्मा विष्णु महेश। करताणी भाग्यरे माई बापून भाग्यरे दन मळे, बापू छोडताणी चलेगो। के लागे साधु संत, भाग्यवंताचे घरी भजन पूजन, वाट पाहे रघुनंदन। करताणी रघुनंदन वाट देखच। असे भाग्यरे दन लाभ, भाग्यरे दन। करताणी हमारे माऊली लोक केताणी बताए, मनक्या तू सुखे करता धडपड कररो छी, पण शेवटी तोन दुःख हारायवाळो छ, हाराय। सुख दुःख लेताणी न आयो रे, काई मायामा भरमायो रे। सुख दुःख लेताणी न आयो रे। सुख दुःख लेताणी न आयो रे। हमारे अशोक भाऊ चव्हाण रेहाळे, गौंदरी तांडा माजी सदस्य, येनु सामू 51 रुपया देन आये छ। और साथ साथ हमारे जमलवाडीरे नायक जोधू राठोड, येनु सामू सुद्धा 51 रुपया देन आये छ। धन्यवाद, धन्यवाद। चालू से सुरुवात। के लागे। एक सेंबळेरो झाड मोरायो, कोबलेरो जीव भरमायो। जसे तराती फुलेन देखताणी द्या कोबल भरमागी। एरो फूल अतरा सुहांगो छ, अतरो फळ कतरा भारी हिये। करताणी पूरो फळ पक्को हेता कोबल झाडे ऊपर बेठी हेई भिया। पण जे टेमेन फळ पक्को हेताणी फुटो, ओरे माईती फुपाटो निकळो। जो ए मनक्या, तू ए संसारेर माई घणो गुरमाळरो छी, मन घणो रंग छ एर माई, पण एर माई रंग छेई छ, शेवटी ए जीवडारो भंग छ, शेवटी जीवडारो। करताणी संत केरे छ, सुख दुख लेताणी न आयो रे।